कस्तूरीरोचना चंद्र कुंकुमैश्च समन्वितं विलेपनं सुरश्रेष्ठ चन्दनं प्रतिगृह्यतां श्रीसिद्धिविनायकाय नमः। गन्धं समर्पयामि सुगन्धेन सुपुष्पाणि रक्तवर्णानि यानि च अर्पयामि सदा भक्त्या श्रीपुरुषो विनायका। श्रीसिद्धिविनायकाय नमः। नानाविधपुष्पाणि समर्पयामि। ओम सुमुखाय नमः माचीपत्रं समर्पयामि। ओम गणाधिपाय नमः भृंगराजपत्रं समर्पयामि। ओम लंबोदराय नमः अर्कपत्रं समर्पयामि। ओम उमासुताय नमः तुलसीपत्रं समर्पयामि। ओम गजाननाय नमः शमीपत्रं समर्पयामि। ओम हरसोनराय नमः जातिपत्रं समर्पयामि। ओम वक्रतुंडाय नमः दुर्वापत्रं समर्पयामि। ओम गुहाग्रजाय नमः विष्णुक्रांतिपत्रं समर्पयामि। ओम एकदन्ताय नमः अपामार्गपत्रं समर्पयामि। ओम विभवक्त्राय नमः निम्बपत्रं समर्पयामि। ओम निकटाय नमः मातुलिंगपत्रं समर्पयामि। ओम विनायकाय नमः सेवंतिकापत्रं समर्पयामि। ओम कपिलाय नमः करवीरपत्रं समर्पयामि। ओम भिन्नदन्ताय नमः दाढिमपत्रं समर्पयामि। ओम चतुर्भुजाय नमः मल्लिकापत्रं समर्पयामि। ओम पटवे नमः पाषाणवेदिपत्रं समर्पयामि। ओम सुरार्चिताय नमः बधिरपत्रं समर्पयामि। ओम बालचन्द्राय नमः क्षीरणीपत्रं समर्पयामि।
ओम हेरंबाय नमः द्रोणपत्रं समर्पयामि ओम शूर्पकर्णाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि ओम चंद्रधराय नमः चूतपत्रं समर्पयामि ओम श्री सिद्धिविनायकाय नमः नानाविधपत्राणि समर्पयामि पुष्पपूजां करिष्ये ओम सुमुखाय नमः जातिपुष्पं समर्पयामि ओम एकदन्ताय नमः सेवन्तिकापुष्पं समर्पयामि ओम कपिलाय नमः मालतीपुष्पं समर्पयामि ओम गजकर्णकाय नमः चम्पकपुष्पं समर्पयामि ओम लंबोदराय नमः कमलापुष्पं समर्पयामि ओम विकटाय नमः केतकीपुष्पं समर्पयामि ओम विघ्नराजाय नमः बकुलपुष्पं समर्पयामि ओम गणाधिपाय नमः शतपत्रपुष्पं समर्पयामि ओम धूमकेतवे नमः पुन्नाकपुष्पं समर्पयामि ओम गणाध्यक्षाय नमः दत्तूरपुष्पं समर्पयामि ओम भालचन्द्राय नमः पूगीपुष्पं समर्पयामि ओम गणाधिपाय नमः करवीरपुष्पं समर्पयामि ओम ईशसुताय नमः पद्मपुष्पं समर्पयामि ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः मल्लिकापुष्पं समर्पयामि ओम विभवक्त्राय नमः गौरण्डिकापुष्पं समर्पयामि ओम मूषकवाहनाय नमः गिरिकर्णिकापुष्पं समर्पयामि ओम कुमारगुरवे नमः गोविन्दपुष्पं समर्पयामि ओम दीर्घदन्ताय नमः इन्दिरापुष्पं समर्पयामि ओम सकलैश्वर्यप्रदाय नमः मुनिपुष्पं समर्पयामि ओम शिवप्रियाय नमः शङ्खपुष्पं समर्पयामि ओम शूलकर्णाय नमः अशोकपुष्पं समर्पयामि ओम श्री सिद्धिविनायकाय नमः एकविंशतिपुष्पाणि समर्पयामि ओम गणाधिपाय नमः ओम विनायकाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम गौरीपुत्राय नमः ओम गणेश्वराय नमः ओम स्कन्दाग्रजाय नमः ओम अव्ययाय नमः ओम भूताय नमः ओम दक्षाय नमः ओम अध्यक्षाय नमः ओम द्विजप्रियाय नमः ओम अग्निगर्वच्छिदे नमः ओम इन्द्रप्रियाय नमः ओम वाणीबलप्रदाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः ओम शर्वतनयाय नमः ओम शर्वरीपतये नमः ओम सर्वात्मकाय नमः ओम सृष्टिकर्त्रे नमः ओम देवानीकार्चिताय नमः ओम शिवाय नमः ओम शुद्धाय नमः ओम बुद्धिप्रदाय नमः ओम शान्ताय नमः ओम ब्रह्मचारिणे नमः ओम गजाननाय नमः ओम त्रयीमातुराय नमः ओम निस्तुत्याय नमः ओम भक्तविघ्नविनाशकाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम चतुर्बाहुवे नमः ओम चतुराय नमः ओम शक्तिसंयुताय नमः ओम लंबोदराय नमः ओम शूर्पकर्णाय नमः ओम हेरम्बाय नमः ओम ब्रह्मविक्रमाय नमः ओम कालाय नमः ओम ग्रहपतये नमः ओम कामिने नमः ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः ओम पाशाङ्कुशधराय नमः ओम चण्डाय नमः ओम गुणातीताय नमः ओम निरञ्जनाय नमः ओम बालदूर्वाङ्कुरप्रियाय नमः ओम स्वयं सिद्धाय नमः ओम सिद्धार्थितपदाम्बुजाय नमः ओम बीजापूरकाय नमः ओम अव्यक्ताय नमः ओम वरदाय नमः ओम शाश्वताय नमः ओम कृतिने नमः ओम विद्वत्तमाय नमः ओम भीतभयाय नमः ओम गदिने नमः ओम चक्रिणे नमः ओम इक्षुतापधृते नमः ओम अब्जोत्पलकराय नमः ओम श्रीशाय नमः ओम श्रीपते नमः ओम स्तुतिहर्षिताय नमः ओम कुलादिभृते नमः ओम जटिने नमः ओम चन्द्रचूडाय नमः ओम अमरेश्वराय नमः ओम नागोपावीतिने नमः ओम श्रीकण्ठार्चिताय नमः ओम रामार्चिताय नमः ओम रतिने नमः ओम स्थूलकण्ठाय नमः ओम त्रयीकर्त्रे नमः ओम सामघोषप्रियाय नमः ओम कमले नमः ओम स्थूलतुण्डाय नमः ओम अग्रगण्याय नमः ओम घोराय नमः ओम ग्रामिण्ये नमः ओम गणपाय नमः ओम स्थिराय नमः ओम बुद्धिदाय नमः ओम सुभगाय नमः ओम शूराय नमः ओम वागीशाय नमः ओम सिद्धिदाय नमः ओम दूर्वाबिल्वप्रियाय नमः ओम कान्ताय नमः ओम समाहिताय नमः ओम आश्रिताय नमः ओम श्रीपदाय नमः ओम सौम्याय नमः ओम भक्त काञ्चितार्थपदायकाय नमः ओम अच्युताय नमः ओम कैवल्याय नमः ओम सिद्धाय नमः ओम सच्चिदानन्दविग्रहाय नमः ओम ज्ञानिने नमः ओम मायायुताय नमः ओम सिन्दूरवदनाय नमः ओम शान्ताय नमः ओम भववर्जिताय नमः ओम प्रमत्तद्वैतभयदाय नमः ओम व्यक्तमूर्तये नमः ओम अमूर्ताय नमः ओम भारती शङ्करोत्सङ्गखेलनाय नमः ओम समस्तजगदाधाराय नमः ओम नित्यचित्ताय नमः
ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः स्तोत्रशतनामपूजां समर्पयामि स्वादुर्पावस्वदूर्यागदन्माने स्वादुरिन्द्राय सुहवेदनाम्ने स्वादुर्मित्राय वरुणागवागवे बृहस्पदागे मधुमामदाभ्यः स्वादोराभक्षिवगातस्वमेधा स्वाद्यो वरिवो वित्तारस्य विश्वेगं देवा उतमत्या सोमधो ब्रुवन्तो अभिसञ्चरन्ति चन्द्रमामनसो जातस्तक्षो सूर्यो अजागत मुखादिन्द्रास्ताग्निश्च प्राणात् वायुरदागत
ॐ वन्देऽहं वरदशूलकपालहस्तं साधीतिमत्रिसुतयोज्वलदेहकान्त्या वामोरुपीठगतया निजवामहस्ता न्यस्तारुणोत्परिणजा परिलब्धदेहम् ॐ शुद्धस्फटिकसङ्काशं शुद्धविद्याप्रदायकं शुद्धं सच्चित्सुखानन्दं शुद्धपूर्णमहं भजे मन्युर्विषा ईळते मानुधीर्या पाहिनो मन्यो तपसा सजोषाः अभिमन्यो तपसस्तवीयान् तपसायुजा विजाहि शत्रून् अमित्रः व्रत्रः दस्युः च विश्वा वसून्या भरात्वन्नाः त्वं हि मन्यो अभिभूत्योजा स्वयं भूर्भामो अभिमातिषाः अग्निरेव मन्यो द्विषितस्सहस्व सेनानीर्न सहुरे भूतयेधि हत्वा यशत्रून् विभजस्व वेद ओजो मिमानो विमृधो नुदस्व सहस्वमन्यो अभिमातिमस्मे प्रजन्मृणन् ब्रतेः शत्रून् उग्रन्ते बाजो नन्वारो रुद्रे वशी वशन्नयस एकजत्वम् एको बहूनामसि मन्यमीलितो विषं विषंयुधये संशेषाधि अक्रोत्तरुक्त्वया आयुजा वयं द्युमन्दं घोषं विजयाय कृण्महे विजयशकृतीन्द्र इवानवब्रुभो अस्माकं मन्यो अधिपा भवेह प्रियन्ते नाम सहुरे गृणेमसि विद्मातमुत्संयता बभूथ आभूत्या सहजा वज्रसायकसहो बिभर्षभिभूत उत्तरं कृत्वा नो मन्यो सह मेद्येधि महाधनस्य पुरोहूत संसृजे संसृष्टं धनमुभयो समागृतमस्मभ्यो दत्तां वरुणश्च मन्युः भियन्दधा नारदयेषु शत्रावः पराजितासो तपनिलयन्ताम् ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनोभिर्व्यश्येम देवहि तय्यदायुः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अव त्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवधातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाद्धरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयिदयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि वृत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादस्सन्धानं सगोभितास्सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निःसृद्गायत्रीच्छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्
एकदन्तं चतुर्हस्तं वाशमं कुशधारणं प्रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषगध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यौ नित्यं स योगी योगिनां वरः नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते स्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षं योधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वतः सुखमेधते स सर्वविघ्नैर्न बाध्यते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो यदि मोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् अनेन गणपतिम् अभिषिञ्चति स वाग्मये भवति चतुर्थ्यामनश्चं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्यावरुणं विद्यात् न बिभेति कदाचनेति यो दूर्वाङ्कुरैर्यजते स वैश्रवणोपमो भवते यो लाजैर्यजते स यशोवान् भवते स मेधावान् भवते यो मोदकसहस्रेण यजते स वाञ्छितफलमवाप्नोति यः साज्यः समिद्भिर्यजते स सर्वं लभते स सर्वं लभते अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्राहयित्वा सूर्यवर्चस्वे भवते सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवते प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते महाप्रत्यवायात् प्रमुच्यते स सर्वविद् भवति स सर्वविद् भवति य एवं मेधा इत्युपनिषदा सहना भवतो सहनौ भुनक्तो सह वीर्यं करवामहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे ॐ शान्तिः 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 ओमातो न इन्द्रक्षुमन्तौ चित्रं ग्राभं सङ्ग्राभाय महाहस्ते दक्षिणेन विद्माहित्वा तु विकूर्मिं तु विदेष्टं तु विमाघं तु विमात्रमवोभिः न हित्वा शूरदेवानमर्तासो दित्सन्दं भीमं नगां मारयन्ते एतोन्मिन्द्रं स्तवामेशानं स्वराजं दराधसामर्धिषन्नः प्रस्तोषदुपगासि शस्त्रवत्साम गीयमानम् अभिराधसा जुगुरत आनो भरदक्षिणेनाभिसव्येन प्रम्रश इन्द्रमानो वसोर्निर्भाक् उपक्रमस्वाभरधृषता धृष्णो जनानाम् अदाशोष्टरस्य वेदाः इन्द्रय उनुते अस्ति वाजो विप्रेभिः सनीत्वः अस्माभिस्तुतं सानुहि सद्यो जुवस्ते वाजा अस्मभ्यो विश्वश्चन्द्राः वशैश्चमक्षुजरन्ते गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रावस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसाधनम् निषुषेद गणपते गणेषु त्वामा उर्विप्रतमं कवीनां नरुते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्गं माघवं चित्रमर्चा अभिख्यानो मघवन्नाथमानान् सखे बोधिवसुवते सखीनां ऋणं कृतसत्यशुष्मा भक्ते पिता भजाराये अस्मान् ॐ शान्तिः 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 ॐ
भोजादिगिस्रुभयो निमग्रे भोजादिग्रवद्भाया सुवासाः भोजादिग्रन्तपेयं सुराय भोजादिग्रेयूताः प्रयन्ति भोजाय संसम्रोजन्त्या शुम्भोजाय स्ते कन्या शुम्भमाना भोजस्येदं पुष्करणेव वेश्म परिष्कृतं देव आनेव चित्रम् भोजमिश्वासुष्टुबाहो वहन्ति सुवृद्रथो वर्तते दक्षिणायाः भोजं देवासोवता भरेषु भोजशत्रून् समनेकेषु चेता स्तभिष्यामि त्वामहं विश्वस्यामृतभोजना अग्ने त्रातारममृतो भेदय ज्येष्ठं हव्यवाहन स्वादुः पावस्वदिव्याय जन्माने स्वादुरिन्द्राय सुहवेतु नाम्ने स्वादुर्मित्राय वरुणाय वायवे बृहस्पताय मधुमामदाभ्यः स्वादोरभक्षवे सुस्वमेधा स्वाध्यो परिवो वित्तरस्य विश्वेन्देवा उतमर्त्याः सुमधो ब्रह्मन्तोऽभिसञ्चरन्ति चन्द्रमा मनसो जातश्चक्षुः सूर्यो अजायत मुखादिन्द्राश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत ओम श्री जात श्री आंग्रेयाय श्रियं मयो गरित्रभ्यो दधाति श्रियं मसानामृतत्वमा यन्भवन्ति सत्यास्सामितामितद्रौ श्रिय एवैनं तश्रियामा दधाति सन्ततं प्रजावशत्कृत्यं सन्तत्यै सन्धीयते प्रजया वशुभ्रियैवं मेधा ध्रुवाद्यौ ध्रुवा पृथिवी ध्रुवा सः पर्वता इमे ध्रुवं विश्वमिदं जगद्ध्रुवो राजा विषामयं ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवन्ते वो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं ध्रुवं ध्रुवेण हविषाभिसोमं मृषामते अथोत इन्द्रः केवलेविषो परिहृतस्करत नमो महद्भ्यो नमोर्भगेभ्यो नमो युवाभ्यो नमः आश्रेभ्यः यजामदेवान् यदि शक्रमा ममाज्याय षष्ट्यं समावृक्ष्य देवाः ममत्तो नः परिग्मामसरः ममत्तो वातो अपामृषन्मान् शिशेतमिन्द्रा पर्वतायुवं नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तो देवाः तथा ते अग्नेषु जयन्त आयुर्ददाशुर्वाजे विराशुशानाः शुभे यत्तो केतन एतदान कृतस्य सामन्नयन्त देवाः यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनागौ महिमानः सजन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः तरसि जनिरये सरोजहस्ते धवलत्रां शुभगन्धमाल्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरिप्रसीद मह्यं विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मे च विद्महे विष्णुपत्न्ये च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। श्रीमन्महागणपतये नमः। मंगलनीराजनं समर्पयामि। ओम सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशंभुवं विश्वनारायणं देवम् अक्षरं परमं पदं विश्वतः परमा नित्यं विश्वनारायणगुं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तद्विश्व पतिं विश्वस्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायण परो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायण परं ब्रह्म तत्त्वं नारायणः परः नारायण परो ध्याता ध्यानं नारायणः परः
यच्च किञ्चित् जगत्सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययोगविगौ समुद्रेन्दं विश्वशम्भुवं पद्मकोशप्रतीकाशगौमृधयञ्चाप्यधो मुखम् अधो निष्ठ्यापि तस्यान्ते नाभ्या उपरि तिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महद सन्ततगौ शिलाभिस्तुलं मत्याकोशसन्निभं तस्यान्ते सुशिरगौ सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्चिर्विश्वधो मुखः सोग्रभुग्विभजन् तिष्ठन्नाहारमजरः कविः तिर्यगूर्ध्वमदशायि रश्मयस्तस्य सन्तता सन्तापयति स्वन्देहमापादतलमस्तकः तस्य मध्ये मन्धिशिखा अणियोर्ध्वा व्यवस्थितः नीलतो यतमध्यस्थाद् विद्युल्लेखेव भास्वर नीवारशोकवत्तन्मे पीताभास्वत्यनोपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिसेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् ॐ तद्ब्रह्मा ॐ तद्वायुः ॐ तदात्मा ॐ तत्सत्यं त्वन्ददाप आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरों योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वापां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति योऽग्नेरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्नेरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौमयतपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपत आयतनं वेद आयतनवान् भवति अमुष्यतपत आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति